सुरेश भाई, कतका दिन के बाद दिखत हस गा? अरे यार, आजकल बिकट परेशान हँव पगला, लेकिन आज परेशानी पूरा हट गे। कइसे गा? वो ना, हमर बबा के घड़ी रहिस हे। हाँ। गंवा गे रहिस हे। हाँ। 2-3 साल बाद। हाँ। आज पाए हँव ना। हाँ। अउ घड़ी चलत रहिस पगला। कइसे चलही? अरे, वाटरप्रूफ वाला रहिस ना रे। त सुनबे त। हाँ। हमरो बबा के रे, जानथस? हाँ। ए, मोटा मोटा। हाँ। अतका अतका लंबा लंबा झूला हे, समझे? ओ देखइया मन के मन मड़ी खा जावे। हाँ। हाँ। काय रे? केरा रे, हमर बबा के बारी म। हाँ, चल बे, ओतका लंबा लंबा, ओतका मोटा मोटा, कहाँ रही केरा रे? अइसे नहीं रही रे। चल बे, चल बे। चल। चल बे भाई, सही में। कइसे नहीं हाँसस रे आजकल तैं हा? कतेक ला हाँसबे बे ला। जादा हाँसबे त पदासी लागथे बे। काम बूता नहीं चले। अउ ना, हाँसथन ना रे। हाँ, हाँ, हाँ। अउ मउहाटी मिलथे तेन दिन पी के हम ना चखना खाथन। अउ कते कते गप्पी आत हमर बैठते हैं ही तिरा। चल ठीक हे, जल्दी आबे ना। ये टूरा देखबे त खाली मुते जाथों कहिथे। ये टूरा लागथे माखुर खात हे, लागथे, लागथे। ये करके। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। और काका, माल खाटी हे रे। का हाल चाल हे? कोन गाना गात हस? अरे कुछु नहीं रे, माखुर तो खात हँव। नहीं, कुछु कहीं बता ना गा। का बताबे आजकल? अरे हाँसत हस, कुछ खास बात हे। का बात हे, बिकट हाँसत हस, पेट उट ल छुअत हस, कुछ तो बात। कुछु बात नो हे। जानथस गा? कोन ला गा? अरे वो हमर गांव में वो सेफ्टी खनवा खनवा के रखे हे ना, ईंटा ल रख दे हे, अभी वो सेफ्टी आए हे, हाँ। सरकारी वाला। हाँ, हाँ, वो पूरा मनाए रहिस वो पारा वाला हाँ। मना। अउ एक झन सचिव टूरा घलक आए रहिस हे। हाँ। अउ हमर पारा के पंच घलक आए रहिस हे। अब खनवा के रख दे हे गा, देख ना बरसात आगे साले ला, हैं? अउ स्वच्छ भारत बनाबो कहिथे, हाँ, हाँ। हैं? तो का करबो तेन समझ नहीं आत भाई। लइका मन घुसा जात नहीं पर स्वच्छ भारत हो जाए। अउ पानी के पानी भरही साले ला, हाँ, हैं? हाँ। अउ कुछ ईंटा ल देथे ना सीमेंट ला देथे, का करबो तेने समझ नहीं आत काका मोला। जाबो सरपंच घर साले ला, ओ पटवार साले तहीं की बोल। हाँ, ये करेच ला पड़ही गा, करेच ला बहुत पड़ही। जरूरी हे। चले हैं? जाबो, जाबो, बहुत समस्या हो जाही बरसात में। हाँ। चल, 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 चल भैया, चल, जल्दी चल, जाए चल, ला पड़ही। जाए ला पड़ही, चल, चल।